आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। गोलियों हके आबहो गोलियों हके आबहो मारे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो गोलियों हके मारब हो गोलियों हके डीजे करण डीजे गोलियों हके हाँ हमारा तोहरा बीच में जे आई ओह के भेजबे समसान हो ओह के भेजबे समसान हमारा तोहरा बीच में जे आई ओह के भेजबे समसान हो हमारा के छोड़ी के दोसरा के बनाबू हमारा के छोड़ी के दोसरा के बनाबू हो जइबू दिलवा से दूर ई बर्दाश्त न करबे हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो गोलियों हके मारब हो मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। गोलियों हके मारब हो हाँ रंजित रौनक तोहरा के मनले दिलावा से भगवान हो दिलावा से भगवान मिथुन वीरेंद्र तोहरा के मनले दिलावा से भगवान हो दोसरा के नाम के मेहदी रचैबू दोसरा के नाम के मेहदी रचैबू लेके तू छतिया से खून ई बर्दाश्त न करबे हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो जे तोहरा से शादी रचाई त गोलियों हके मारब हो मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।